मैं उनकी छोटी सी फैन हूँ, मौका मिले तो मैं जरूर मिलना चाहूँगी। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं गुलशन देवांगन अउ आप मन देखत हो सीजी नेटवर्क। जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार सीजी नेटवर्क के माध्यम से हमन कलाकार मन से गोठ बात करत हन। तो अइसने ही आज मैं आ हूँ जशपुर। जशपुर में पास में एक सरना रिसोर्ट है, जो काफ़ी अच्छा हवे। यहाँ के इन्वायरमेंट, माहौल बहुत ज़्यादा अच्छा हवे। तो यहाँ हम एक गाना के बारे में बात करने वाला हन। पहला गाना आय रहिस हे प्रणव झा के, प्रणव झा यूट्यूब चैनल पे, ओकर बैनर तले, आजा सवरेंगी। आजा सवरेंगी जोही जिनगी म मोर, आजा सवरेंगी जोही जिनगी म मोर। घेरी बेरी रस्ता जोहत रहिथों तोर, घेरी बेरी रस्ता जोहत रहिथों तोर। आजा, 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 मयारू संगी मोर, आजा, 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 मयारू। अउ दूसरा गाना आय रहिस हे, जो आय हवय, अरे मोर राधिका। जी हाँ, अमलेश नागेश ला आप मन जानत हो, अमलेश नागेश छत्तीसगढ़ के king of comedy, comedy king हवे। पूरा छत्तीसगढ़ में लगभग 3 साल से ट्रेंड करत हे। ये बहुत अच्छा बात है। अभी भी हाल ही में, 7 दिन होए लगभग वो गाना आए हुए, अरे मोर राधिका, जे लगभग 1,80,000 से भी ज़्यादा व्यू हो चुके। और यहाँ ये रिसोर्ट में ये गाना के सेलिब्रेशन होय हवय। घड़ी घड़ी रानी मोला निंदिया नी लाग। एकर फैंस भी हवे, हमन थोड़ा से चर्चा करथन। अमलेश नागेश के जो फैन है, मैडम, आप मन के स्वागत है चैनल में। Thank you. बताओ, कल आप मन ये गाना के सेलिब्रेशन करे हो। लिटिल प्लेट प्रोडक्शन के डायरेक्टर भी रहिस हे और आप मन भी रहो। किस टाइप के देखते हो आप मन अमलेश नागेश जी ला? वो हमारे सीजी के बहुत अच्छे एक एक्टर हैं और वो बहुत अच्छे अच्छे कॉमेडी करते हैं और अच्छा लगता है हमें देखने में। और मैं चाहती हूँ कि वो हमारे सीजी के बहुत अच्छे एक्टर हैं, वो ऐसे ही आगे बढ़ते रहे। दुआ करती हूँ कि वो हमेशा से आगे बढ़ते रहे। मैं उनकी छोटी सी फैन हूँ, मौका मिले तो मैं ज़रूर मिलना भी चाहूँगी। और बस उनका इसी तरह, सभी लोगों का इसी तरह सपोर्ट रहे तो उनका गाना भी और आगे तक जाए, दुआ करूँगी। त आप मन देखो, हमन एकर फैन से गोठ बात करेन। अमलेश जी, आप मन के पास अगर ये वीडियो पहुंचत होही तो आप मन जरूर ये वीडियो ला देखो और मया देवो। कार कि आपके जो गाना है और आपके फैंस तो छत्तीसगढ़ में लगभग है, और ये ला छत्तीसगढ़ी जरूर बोले नहीं है, लेकिन ये आप मन के वीडियोस ला हमेशा देखथे, चाहे वो एक पबजी वाला काफ़ी ज़्यादा फेमस होए रहिस हे, आपके हर वीडियो फेमस, वायरल होते रहिथे। तो अइसने ही मया दुलार देते रहो। तब तक के लिए बने रहो सीजी नेटवर्क के साथ। मैं गुलशन देवांगन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, वीडियो अगर आप मन अच्छा लगिस हे तो लाइक कर दो और ज़्यादा अच्छा लगिस हे तो संगवारी हो पूरा छत्तीसगढ़ में बगरा दो ये सॉन्ग ला।